प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें ब्रुनेई दे सुल्तान हुंदे कन्नै कीती गल्लबात। आखेआ, दमैं देश रणनीतिक सांझ भ्याली गी अग्गें बधाने पर राजी। प्रधानमंत्री होर अपने दौरे दे दूए पड़ाऽ सिंगापुर पुज्जी गे न। जम्मू कश्मीर च विधानसभा चुनाएं लेई पैह्ले चरण दे मतदान आस्तै प्रचार ने फगड़ेआ जोर। साबका मुक्खमंत्री ते नेशनल कांफ्रेंस दे उप प्रधान उमर अब्दुल्ला होरें गांदरबल विधानसभा सीट लेई पर्चा दाखल कीता। सैन्य कमांडरें दा पैह्ला-पैह्ला संयुक्त सम्मेलन शुरू। मौजूदा सुरक्षा हालात ते भविक्ख दी जंगें लेई सुरक्षा त्यारियें दी कीती गेई समीक्षा। नमस्कार, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज बंदार सेरी बेगवान च ब्रुनेई दे सुल्तान हाजी हसनाल बोलकिया हुंदे कन्नै गल्लबात कीती। दौनें नेताएं रक्षा, कारोबार, निवेश, ऊर्जा, सेह्त ते दबक्खी म्हत्तव आह्ले केईं होर खेतरें च अपनी सलाह सूत्र कीता। एह्दे अलावा उ'नें कुल संसारी म्हत्तव दे मुद्दे बारै बी विचार सांझे कीते। ब्रुनेई दे सुल्तान होरें प्रधानमंत्री हुंदे मानै च इक धाम दा आयोजन बी कीता। इस मौके पर प्रधानमंत्री होरें आखेआ जे भारत ते ब्रुनेई ने आपसी रणनीतिक रिश्तें गी होर अग्गें बधाने दा फैसला कीता ऐ। ब्रुनेई दे अपने दौरे दे मगरा प्रधानमंत्री होर द'ऊं मुल्खें दे अपने दौरे दे दूए पड़ांऽ च सिंगापुर पुज्जी गे न। इस दौरान ओह् उत्थूं दे अपने हमरुतबा लॉरेंस वांग हुंदे कन्नै केईं इलाकाई, कुल संसारी ते दबक्खी हित दे मुद्दे बारै गल्लबात कीती। जम्मू कश्मीर च पैह्ले मरहले दे चुनाएं लेई प्रचार जोर फगड़न लगी पेआ ऐ। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह, बीजेपी दे राश्ट्री महासचिव तरुण चुघ हुंदे हब्बा कदल चुनावी हलके लेई पार्टी मेदवार अशोक भट्ट हुंदे आसेआ मेदवारी दे पर्चे दाखल कीते जाने दे मौके पर मौजूद समर्थकें ते पार्टी कार्यकर्ताएं गी बी संबोधित कीता ते आखेआ जे उंदी पार्टी जम्मू कश्मीर च बेहतर प्रशासन देने लेई वचनें बज्झी दी ऐ। पार्टी को इन पर इतना एतमाद और एतबार है। भारतीय जनता पार्टी। जीत हमारी। बीजेपी दे सीनियर नेता ते पार्टी दे साबका महासचिव राम माधव होरें लाल चौक असैंबली सीट लेई बीजेपी मेदवार दे हक्का च प्रचार करदे होई आखेआ जे उंदी पार्टी जम्मू कश्मीर च आतंकवाद गी खत्म करियै रमानदारी गी बहाल करने लेई कम्म करा'रदी ऐ ते उ'नेंगी पूरी मेद ऐ जे जम्मू कश्मीर दे लोक शांति ते विकास दे हक्का च वोट करङन। तमाम कार्यकर्ताओं से गुजारिश। हमें पूरा विश्वास है कि जिनके कारण या जिन परिवारों के कारण 30-40 इयर्स तक वैली के लोग, जम्मू के लोग बहुत बड़ी त्रासदी से गुजरते रहे हैं, उन परिवारों की छुट्टी होगी। एक नया नेतृत्व जम्मू कश्मीर में उभरेगी, वो पूरा भरोसा हमको है। कुल भारतीय कांग्रेस कमेटी दे साबका प्रधान ते लोकसभा च विरोधी धड़ें दे नेता राहुल गांधी होरें अज्ज रामबन दे संगलदान इलाके च जनसभा गी संबोधित कीता। कांग्रेस मेदवार विकार रसूल वानी हुंदे हक्का च चुनावी रैली गी संबोधित करदे होई उ'नें आखेआ जे कांग्रेस जम्मू कश्मीर दे लोकें गी उंदे इख्तियार देने लेई पूरी चाल्ली कन्नै वचनें बज्झी दी ऐ। इस मौके पर पार्टी दे केईं होर दूए नेता बी उंदे कन्नै मौजूद हे। हम चले और हमने बीजेपी के खिलाफ नारा दिया, नफरत के बाजार में मोहब्बत की दुकान खोलनी है। हजारों की तादाद में यहाँ पर आए, राहुल जी के साथ उनकी मोहब्बत है और आज राहुल जी ने यह कह दिया कि जम्मू कश्मीर में अगर सरकार आएगी तो वो इंडिया अलायंस की आएगी। जिस तरह से उन्होंने पार्लियामेंट में आवाज़ उठाई, जिस तरह से वो हमारे हकूक़ की जंग वहाँ पर लड़ते हैं, तो यकीनन हमारा भी फर्ज बनता है कि हम उनका साथ दें, उनकी जमात का साथ दें। नेशनल कांफ्रेंस दे उप प्रधान ते जम्मू कश्मीर दे साबका मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें गांदरबल विधानसभा चुनां हलके थमां अज्ज अपना नामांकन दाखल करी दित्ता ऐ। इस मौके पर उमर अब्दुल्ला होरें गांदरबल दे लोकें पासेआ समर्थन देने लेई आभार जताया। उ'नें आखेआ जे उंदी पार्टी जम्मू कश्मीर दे लोकें दे मसले हल करने ते उंदियें आसें तांगें गी पूरा करने लेई वचनें बज्झी दी ऐ। उमर अब्दुल्ला गांदरबल पहुंच चुके हैं। गांदरबल के कागज भरे ना, अब आप गांदरबल की बात करें तो बेहतर होगा। दीजिए ना, कौन कहाँ से है, कहाँ से नहीं है। गांदरबल के लोगों ने मुझे एक बार नहीं, तीन बार पार्लियामेंट के मेंबर के तौर पे और एक बार एमएलए के तौर पे उनके मैदान में उतरे हैं, ताकि वो सारे काम जो 2014 के बाद रुक गए, उनको हम दोबारा से शुरू करें और गांदरबल में एक नई तरक्की का दौर जो है, वो शुरू हो जाए। जम्मू कश्मीर च विधानसभा लेई होने आह्ले चुनाएं दे सिलसिले च गवर्नमेंट हायर सकैंडरी स्कूल मुबारक मंडी जम्मू ईस्ट दे नोडल अफसर रमेश कुमार आसेआ स्वीप कार्यक्रम दा आयोजन कीता गेआ। इस मौके पर 18 ब'रें शा मती बरेसू दे युवाएं गी वोट जरूर पाने लेई इक जागरूकता रैली कड्ढी गेई। मुबारक मंडी थमां निकली दी एह् रैली पंजतीर्थी, तौंदली बाजार, चौक चबूतरा थमां होंदे होई बापस स्कूल च आइयै संपन्न होई। एह्दे च 400 बच्चें हिस्सा लैता। नोडल अधिकारी रमेश कुमार होरें आखेआ जे 1 अक्तूबर गी जम्मू च मतदान लेई सभनें गी जागरूक कीता गेआ तां जे ओह् अपनी मनपसंद सरकार बनाई सकन। हमारे जम्मू कश्मीर में ये इलेक्शन भी 10 साल के बाद हो रहे हैं, तो ये बहुत ही जरूरी बन जाता है कि हर एक वोटर घर से निकले और अपना वोट डाले। सभी यूथ को देनी चाहिए, 18 प्लस को सभी को वोट देना चाहिए। हमारे एक वोट से हमारी गवर्नमेंट बन सकती है। यंगस्टर्स हैं जो वोट देना चाहते हैं, तो वो भी अपना समझे कि तुम्हारा एक वोट कितना चेंज इसका ले सकता है। आसपास में सबको बोलना चाहिए कि वोट देना चाहिए, क्योंकि हम वोट देंगे तो एक अच्छा लीडर आएगा, एक अच्छा लीडर आएगा तो देश बदलोएगा। और रियासी जिले च स्वीप कार्यक्रम तैह्त मतदाता जागरूकता कार्यक्रम लोआया गेआ। जिले दे सरकारी पॉलीटैक्निक कालेज च लोआए गेदे इस कार्यक्रम च विद्यार्थियें ते महिला आप सहायता समूह दे केईं सदस्यें हिस्सा लेआ। इस दौरान केईं सांस्कृतिक कार्यक्रम बी आयोजित कीते गे। नोडल अधिकारी सचिन शर्मा होरें इस मौके पर दस्सेआ जे औंदे चुनाएं च मतदाताएं दी बद्धोबद्ध हिस्सेदारी यकीनी बनाने लेई कार्यक्रम आयोजित कीते जा'रदे न। देश के मतदाता हैं। आज हमारे कॉलेज में वोटिंग को लेके ही एक फंक्शन था, जिसमें हमें बताया गया कि वोट हमारे लिए कितना इम्पोर्टेंट है, मतलब वोट देना। तो मैंने भी इस बार फर्स्ट टाइम ही वोट देना है, तो मैं सबको यही बोलूँगी कि अपने अपने पोलिंग स्टेशन जाके सबसे ज़्यादा, मतलब ज़्यादा से ज़्यादा वोट करें। कि हमारा जो एक वोट है, उसकी कितनी कीमत है, उसकी कितनी वैल्यू है। तो इसलिए मैं सबसे अपील करूंगी, सारे अपने घरों से बाहर निकले और अपना वोट कास्ट करें। मैं बहुत एक्साइटेड हूँ, मेरा भी फर्स्ट टाइम वोट होगा और मैं बहुत ज़्यादा एक्साइटेड हूँ कि मैंने अपना वोट औंदे विधानसभा चुनाएं दौरान सभनें लेई बेहतर सुविधा उपलब्ध करोआने दे इंतजामिया आसेआ जतन कीते जा'रदे न, तां जे सब्भै मतदाता अपने मताधिकार दा इस्तेमाल करी सकन। पुंछ दे जिला चुनां अधिकारी विकास कुंडल होरें बैठक लाइयै दिव्यांग मतदाताएं लेई मतदान केंद्रें उप्पर उपलब्ध करोआई जा करदी सुविधाएं दा जायजा लैता। उ'नें दस्सेआ जे पुंछ जिले 3536 दिव्यांग मतदाताएं दी पंछान कीती गेई ऐ ते इस गल्ला दे सब्भै जतन कीते जा'रदे न जे उं'दे लेई मतदान केंद्रें पर सब्भै जरूरी सुविधां उपलब्ध करोआइयां जान तां जे उ'नेंगी वोट पाने च कोई औख नेईं आवै। चीज़ों को डिटेल में डिस्कस करने के लिए हमने आज मीटिंग रखी थी और हमारे साथ जो पीडब्ल्यूडी के हमारे यूथ और यूथ आइकॉन्स और स्पोर्ट्स के आइकॉन हैं, वो भी हमारे साथ मीटिंग में थे। हमने उनसे भी सुझाव लिए और कैसे वोटिंग एक्सपीरियंस जो हमारे पीडब्ल्यूडी वोटर्स है, उनके लिए बेहतरीन किया जा सके, उसके हमने आज पूरे तफसील में जो आज अरेंजमेंट्स का चेक किया है। और मैं अगेन आपके माध्यम से लोगों से अपील करता हूँ कि जो हमारी स्वीप की मुहिम हमारे डिस्ट्रिक्ट में चल रही है, उसके रिजल्ट हमें अच्छे दें और जो वोटिंग डे वाले दिन अच्छे मैक्सिमम नंबर से वोटिंग करें। सांबा जिले च बन्ने कन्नै लगदे ग्रां बैंगलाट दे लोक इ'नें दिनें बड़े खुश न ते उत्साहित न। लोकें दा आखना ऐ जे इस इलाके च रमानदारी होने कारण इस बारी ओह् बी बगैर कुसै परेशानी दे चुनां प्रक्रिया ते मतदान च हिस्सा लैने लेई पूरी चाल्ली त्यार न। इस बारै अपनी भावनाएं गी सांझा करदे होई इलाके दे लोकें आखेआ। जहाँ आए दिन जो पाकिस्तान की तरफ से शेलिंग होती थी, उससे हम लोग बहुत परेशान थे। ये जो इलेक्शन आ रही है, हम ये सोच रहे हैं कि इस इलेक्शन को अच्छा बढ़ चढ़ के हिस्सा लेंगे। गरीबों की सुनेगा, मजदूरों की, किसानों की सुनेगा, जो उनको चुनेंगे हम। बाकी इलेक्शन में बढ़ चढ़ के हिस्सा तो ले ही रहे हैं हम। हम चाहते हैं कि लोग अच्छे कैंडिडेट को चुनें और मजबूती से उनको आगे बढ़ाएं, ताकि हमारे बॉर्डर की डेवलपमेंट जो अच्छी हो जाए। खुश होइयै जन्ने वोट पाने बी, साढ़ा भई वोट साढ़ा पेई जा, रेही निं जा। हां, अस बड़े खुश आं, मगर साढ़ी ओह् ऐ, एह् उं'दे अग्गें ओह् ऐ, फरियाद ऐ, साढ़ी बी कुछ सुनेओ। वोट देते हुए मैं काफ़ी एक्साइटेड हूँ, क्योंकि मैं अपनी पसंद की गवर्नमेंट को चूज़ कर सकता हूँ और जितनी भी यूथ है, मैं उनको भी चाहूँगा कि वो अपना वोट दें, क्योंकि वोट आपका बड़ा निर्भर करता है एक अच्छी गवर्नमेंट को चूज़ करने के लिए। अंतर्राष्ट्रीय बन्ने कन्नै लगदे इलाके च बी होंदे चुनाएं गी लेइयै बड़ा मता चाऽ सेही कीता जा'रदा ऐ। लोकें दा आखना ऐ जे अंतर्राष्ट्रीय बन्ने पर शांति होने कारण इत्थै बी चुनां प्रचार जोरें-शोरें कन्नै चला करदा ऐ ते सियासी पार्टियें दे नेता बी मतदाताएं गी अपने हक्का च वोट पाने लेई आकर्षित करने आस्तै प्रचार च लग्गे दे न। अज्ज में सोचना कि जेह्ड़े अज्ज दे इतने खु'ल्ली, इंजीनियरिंग कालेज खु'ल्ली गेआ, थुआढ़ा एम्स लागै आई गेआ, मैडिकल कालेज आई गेआ, केह्ड़े-केह्ड़े प्रोजेक्ट्स आए न इत्थै? सब लोकतंत्र की सबसे बड़ी सुंदरता यही है, जब चुनाव का समय आता है, लोग बड़े जोशो खरोश के साथ उसमें पार्टिसिपेट करते हैं, अपने मत का दान करते हैं और जिस भी राजनीतिक दल को इनको लगता है कि ये हमारे हित की सुरक्षा करेगी, हमारे हितों की रक्षा करेगी या हमारे लिए ये डेवलपमेंट के प्रोजेक्ट्स लाएगी। जिस प्रकार से ऐसे लगता है जैसे किसी शादी के फंक्शन में हम आए हों, बच्चे, बुजुर्ग जो भी हैं, सबके मन में एक ही है कि 1 तारीख का भाई हम अपने मत का दान करके भारतीय जनता पार्टी को जहां सरकार बनाने में सहयोग दें। पैह्ला-पैह्ला संयुक्त कमांडर सम्मेलन सशक्त ते सुरक्षित भारत, सशस्त्र बलें दा बदलाऽ विशे तैह्त अज्ज लखनऊ च शुरू होआ। एह् सम्मेलन भविक्ख च सेना गी बदलदे परिचालन परिवेश च आकार देने पर केंद्रित ऐ। Chief of the Defence Staff General Anil Chauhan होरें Chief of the Naval Staff Admiral Dinesh Kumar Tripathi ते Chief of the Air Staff Air Chief Marshal Vivek Ram Chaudhary हुंदे कन्नै कन्वोकेशन दी अगुवाई कीती, जेह्ड़ी रक्षा मंत्रालय ते सशस्त्र बलें दे सर्वोच्च स्तर दे पदक्रम गी किट्ठे आह्नने आह्ली ऐ। मौजूदा सुरक्षा स्थिति ते सशस्त्र बलें दी त्यारी दी समीक्षा करदे होई सीडीएस होरें बक्ख-बक्ख डोमेन्स च एकीकरण बधाने बारै संयुक्तता ते भविक्ख दी योजनाएं दे म्हत्तव पर जोर दित्ता, जेह्ड़ा भविक्ख दे युद्ध गी रूपरेखा आह्नने ते प्रभाव आधारत संचालन लेई टकोह्दे म्हत्तव आह्ला ऐ। विश्व बैंक ने आखेआ ऐ जे भारत दा मध्यम अवधि दा नजरिया चुनौतीपूर्ण बाहरी हालात दा सकारात्मक रौह्ने दी संभावना ऐ। विश्व बैंक दी ताजा तरीन रिपोर्ट मुजब, 2024-25 आह्ले माली ब'रे च विकास दर 7 फीसद तोड़ी पुज्जने दी भविक्खवाणी कीती गेई ते एह् 2025 ते 26 ते 2026-27 आह्ले माली ब'रे दौरान बी मजबूत रौह्ग। रिपोर्ट च इब्बी आखेआ गेआ ऐ जे मजबूत राजस्व वृद्धि ते होर मते राजकोशी सम्मेलन कन्नै कर्जे ने जीडीपी अनुपात च 2023-24 आह्ले माली ब'रे दे 83.9 फीसद कोला घटियै 2026-27 च 82 प्रतिशत होई जाने दा अंदाजा ऐ। मौजूदा चालू खाता घाटा 2026-27 दे माली ब'रे 82 प्रतिशत होई जाने दा अंदाजा ऐ। मौजूदा चालू खाता घाटा 2026-27 दे माली ब'रे तगर 1 कोला 1.6 फीसद दे कोलकार रौह्ने दी मेद ऐ। केंद्री शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान होरें अज्ज आखेआ जे भारत दी सभनें कोला बड्डी ताकत युवा जनसंख्या ऐ ते औंदे 25 ब'रें च इसी बद्धोबद्ध लाह् ठुआने दी लोड़ ऐ। नमीं दिल्ली च संस्थागत विकास योजना सरबंधी इक कार्यशाला च बोलदे होई श्री प्रधान होरें आखेआ जे भारत दे उच्च शिक्षा संस्थानें गी मजबूत इकोसिस्टम मुहैया कराने दी जरूरत ऐ, जित्थै सिर्फ डिग्रियां देने शा बद्ध क्षमता गी प्राथमिकता दित्ती जा। उ'नें आखेआ जे उ'नेंगी मल्टीडिसिप्लिनरी शिक्षा दा पता लाने दी बी लोड़ ऐ, तां जे मौजूदा समस्याएं बारै नमियां काढां कड्ढने आह्ले समाधान पर बक्ख-बक्ख कोर्सें ते अध्ययन गी केंद्रित कीता जाई सकै। यूनिवर्सिटी ग्रांट कमीशन ते संस्थानें गी किट्ठा आह्नने बारै चर्चा करदे होई श्री प्रधान होरें आखेआ जे यूजीसी गी छड़े न्यायक नेईं सगुआं सुविधा प्रदाता दे तौर उप्पर ही दिक्खेआ जाना लोड़चदा ऐ। इंटरनेशनल भारत ग्रीन हाइड्रोजन बारै अंतर्राष्ट्रीय सम्मेलन दे दूए संस्करण दा नमीं दिल्ली च 11 कोला 13 सितंबर तोड़ी आयोजन करोग। नमीं ते अक्षय ऊर्जा सरबंधी केंद्री मंत्री प्रहलाद जोशी होरें अज्ज इस बारै पूर्व भूमिका कार्यक्रम च घोशणा कीती। उ'नें इस मौके भारत ते होरनें विकसित राष्ट्रें गी साफ, स्वच्छ ते ग्रीन एनर्जी ट्रांजिशन च अगड़े बधाने च ग्रीन हाइड्रोजन दी म्हत्तवपूर्ण भूमिका पर लोऽ पाई। श्री जोशी होरें हितधारकें गी विकसित होआ करदे सैल्ले हाइड्रोजन परिदृश्य दा पता लाने लेई प्रोत्साहित कीता। उ'नें आखेआ जे 3 दिनें दे इस सम्मेलन दा लक्ष्य ग्रीन हाइड्रोजन लैंडस्केप बारै डूंह्गी समझ पैदा करना ते वैश्विक विज्ञानक समुदायें ते उद्योगें कन्नै संपर्कें गी बढ़ावा देना ऐ। केंद्री कानून ते न्याय मंत्री अर्जुन राम मेघवाल होरें अज्ज नमीं दिल्ली च इक नमें नोटरी पोर्टल दी शुरुआत कीती। इस मौके उ'नें अपने संबोधन च बी श्री मेघवाल होरें नमें समर्पित नोटरी पोर्टल दी शुरुआत गी डिजिटल भारत दे लक्ष्य पासै पेपरलैस, फेसलैस ते एफिशिएंट सिस्टम मुहैया कराने आह्ला इक म्हत्तवपूर्ण कदम दस्सेआ। मंत्री होरें इब्बी आखेआ जे एह् पोर्टल यूजर फ्रेंडली तरीके नै त्यार कीता गेदा ऐ ते एह्दे कन्नै नोटरियें ते जनता गी सहायता थ्होग। एह् नोटरी पोर्टल नोटरियें ते सरकार मझाटै बक्ख-बक्ख सेवाएं आस्तै ऑनलाइन इंटरफेस उपलब्ध करोआंदा ऐ, जिंदे च नोटरियें दे तौर पर नियुक्ति लेई अर्जियां देना, प्रैक्टिस दे प्रमाण पत्रें गी जारी करना ते नवीकरण, प्रैक्टिस एरिया च तब्दीली ते सालाना रिटर्नां दाखल कीता जाना शामल ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दे बुलेटिन खत्म होआ। हून देओ इजाजत। नमस्कार।